हुसैन बच्चियों का सलाम हुसैन खुरो मलगरियो दोस्तानो अज़दारो तसे मकाम पुष्पा मरूरा का तसे खबारियो कुंजे के द हुसैन मकाम की आसमान न मलाइके रकुजी शीला तसे सारा जाने के गाड़े वाड़ी चीन रिवायातों के तो हुसैन मकाम के बेला लिए दोस्ते हम बड़े के आसमान न मलाइके रकुजी गादी मजलिस के मोमिनानो सगाड़े वाड़ी चीनी सांग पचांग तासरा आसमान मलाइके दोस्ती मोमिना तो डेर अजीम ये तो खुदा है अल्लाह अकबर तो खुदा ना अज़मत दिल करे तो हुसैन द बजाड़े वो हदीस को दिया उमंडे मंडे तिलावत कम क़ाला हुसैन इब्न अली इमाम हुसैन अलैहिस्सलाम से यही अन्ना कतीलुल अबारा ज़द उखियो शहीदियम उखियो ज़द जड़ा शहीदियम हुसैन यही ज़द जड़ा शहीदियम ज़द उखियो शहीदियम मा ज़ुकिरतु इंदा मुअमिनिन इल्ला व बका यही कला मुअमिनान मखकिद माला मा वागस्तलशियो मुअमिनान बशराशी पराठो राठो बशारी द मुअमिनी कना तो मखकिद मौला हुसैन नमा वागस्तलशी तो बशराशी मौला दे यही ज़द उखियो शहीदियम ज़द जड़ा शहीदियम कला मोमिनानो मैच के दमाना मावा खस्तलशी मोमिनानो पशराशी अल्लाह अकबर अज़लारो करबला के ज़ुल्म आखिरी हाथ तय उठें बाले वरसी वो साबर आखिरी हाथ तवरसी यो तरफ ना ज़ुल्म आखिरी हाथ तवरसी दो बल तरफ ना साबर आखिरी हाथ तवरसी काकू टेम्पो यही कला फलम्मा नज़र हुसैन इला मसारि'i अबनाइही व अहिब्बतिही मौला हुसैन कला द ज़मनो जनाज़ो दस्तरगे वकाड़ा मौला हुसैन कला द मलकरियो जनाज़ो दस्तरगे वकाड़ा लोवेली दो सनी ज़मानों की चुक पाती दी टोल खुबिया वाली दी वनी यारानों के चुक पाती दी यही हुसैन इरादा वका तैयार शत मैदान जंग तखबला नाशी यही यो वारी सरगान शो गाजी वक चले यही हल मिन नासिरिन यंसुरनी आया चुकस्ता हुसैन हुसैन वकू हमना सैद इब्न तऊस निकली दी खेमों के जड़ा शुरू पर यदुन शुरू बीबियानो वीरुना शुरू बीबियानो खेमों के गिरवाल यही हुसैन कला दखूर ज़ैनब जड़ा वावरी लला सलामुल्लाहि अलैहा मौला हुसैन बादशाह हुसैन मजलूम हुसैन
تکی حسین حسین عطشان کلا د وړې بلبلې سکینه کوکې واورېدې یې خیمو ته راواپس شه یو غاښ خو یې وړې بلبلې سکینه جان ته وکړ وړې بلبلې ته یې غاښ وکړ څه ته ورته یې سکینتو لا تحرقي قلبي بدمعك حسرتا ما وړې بلبلې دا ارمان اوخي او سره پلار زړه ما پرېږدوه وړې بلبلې ته حسین حسین غږونه کوې نو ما خو زړه پرېږده کنه هغه ناورځ ته حسین غږ وکړه اولیا مکرمه ته هغه د عصمت بیبي ته یې غږ وکړ هغې د جنت سردارې بیبي ته یې غږ وکړ هغې صبیرې بیبي ته یې غږ وکړ هغې ستړې خوره ته یې غږ وکړ یا زینبو او د ما ګرانې خورې ناولني ولدي الصغير ما ته وړوکی بچی ګهورې نه راوړه الله اکبر ما ته لغونې وړوکی زوی راوړه صاحب ابن طاووس یو روایت دا نقل کړی دی دویم درته نقل کوم ما ته وړوکی بچی خورې منډه وکړه ګهورې نه اصغر راواخله الله اکبر زړه به ټیټ زړه به محکم کېږي ما ګرانې خور لاړه شه ګهورې نه علي اصغر راوړه